सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो। तो अभी 7 बज के 57 मिनट होत हे संगवारी हो, और मैं अभी बाथरूम से आत हूँ कपड़ा डुबा के। कल के कपड़ा नहीं धोए रहे हूँ, तो ना डुबा के रख दिए हूँ, थोड़ा देर के बाद में धोहूँ। और ये देखो, टब है, टूट गए। एमा बर्तन बस रखत रहे हूँ, आने लगी पानी ह निथरथे कहिके ना एमा रखथन। तो मुंह धो के भी आ गे हवे हम, चाय गरम करके पीहूँ। और आज 26 जनवरी है, चिंटू चल दिए है अपन स्कूल, 7:30 बजे के ओकर स्कूल रहिस हे। जीतू जी गे हे ओला पहुँचाए बर, महूँ ल बोलिस हे, लेकिन मैं नहीं गे हूँ, प्रेशर आए रहिस हे, तो जाके का करते हैं। तो मैं ओकर आत ले फ्रेश हो गई हूँ। कहे हो कि अच्छा हाँ, अउ मोर बर ना नाश्ता लाए के बात करत रहिस हे कि तोर बर इडली ले आहूँ का कहिके, अउ फोन कर रहिस हे डहर ले कि दुकान ह नहीं खुले हे, इसे कहिके। तो मैं कहे हूँ कोई बात नहीं, अभी आज देखो छुट्टी है ओखरो, तो सुबह सुबह से तो खाना बनाना नहीं है, जब ऑफिस जाथे तो ज़्यादा हड़बड़ी हो जा रहिथे, है ना। ती चिंटू ल भेजो, फिर ओखर तैयारी कर। तो वही डहन थोड़ा बहुत जाके बैठते हैं, से सोचत रहे हो रिवर व्यू के पास, लेकिन वो कहाथे कि भाई के तय फिर का करे लाबे। अउ मैं कहता ले ठीक है, का करे जाऊँ, तो सही कहता घरे में बैठ लूँ नहीं। और चिंटू ला भेजे के टाइम सुबह जल्दी जल्दी हो जाथे ना, तो थोड़ा सा चिड़चिड़ाहट आ जाथे मन में, ओहू चिड़चिड़ाए लगथे, महू चिड़चिड़ाए लगथे। बहुत ना बुरा लगथे कई बार, पति मन चिड़चिड़ाथे त खास करके अउ ज़्यादा बहुत बुरा लगथे। कतको कुछ भी करबे, ओहू करथे गा, ऐसे बात नहीं, सब कुछ अच्छा से रहे, लेकिन कुछ ना कुछ ऐसे मतलब ना जल्दीबाजी में चिड़चिड़ापन आ जाथे। तो कतको करबे खुश रखे के एक दूसर ला, लेकिन कभी कभी कम हो ही जाथे। बाबा रे, बच गया। ये छोटे से है ना, एकर पेंदी है, छोटे वाले रहे, केटली है, तो कई बार फिसल जाथे। गुड़ के चाय है आज, मजा नहीं आया गुड़ के चाय है। चलो, मैं पी ले। अच्छा, फिर आप मन से मिलूँ, तब तक जीतू जी आ जाही। सुबह टाइम थोड़ा सर्दी जैसे लगथे, तो मैं बाहर में आ गई हूँ धूप में। अभी तक आए नहीं जीतू। यही मेरे बैठ के पीऊँ चाय। तो संगवारी हो, मोर पास ना बहुत सारा पुराना वीडियो रहिस हे, जेन एक महीना पहले के रहिस हे, बाबू के जाए से पहले के बहुत कन वीडियो रहिस हे, ओला मैं आप मन के साथ शेयर नहीं कर पाए रहे हूँ, काबर कि वही बीच में मैं ह गे रहे हूँ जांजगीर। आप मन रील्स में, इंस्टा में जेन फॉलो करे हो, तेन मन देखे हो, है ना। तो ओती ले आए के बाद में भेजहूँ वीडियो इसे कहिके, लेकिन ओती से आए के तुरंत जस्ट बाद ही, जैसे ही गाड़ी से उतरे हैं, चिंटू के तबीयत खराब हो गए। ओखर वजह से फिर हॉस्पिटल में रहना पड़े रहिस हे, तो कोई भी वीडियो नहीं डाल पाए हूँ। फिर बाबू के एती बर खबर आ गिस हे, तो सब वीडियो ला ना डिलीट कर दिए हन। तो सब ला भेजे के मन भी नहीं लगिस हे, ओखर वजह से मैं नहीं भेजे हूँ। तो बाद में बात करूँ मैं। तो संगवारी हो, इतका कन चाय बच गए, देखो नहीं पिए सको मैं, हम है ना, चिंटू जब होए रहिस ना, तब वो गुड़ के चाय है ना, नहीं पिए सकत रहे ना, चाय पिए बंद कर दिए रहे हम। तो आज 26 जनवरी है, तो आज के दिन बाबू ला याद करथन हमन ह, और साथ ही साथ पड़ोसी दाई है, वो भी याद करथे बिचारी ह। ओह ना 26 जनवरी बर, 15 अगस्त बर जाए ना, तो नाश्ता लेके आए, घर आए त। और जरूरी नहीं है कि बचत रहिस तभे लेके आत रहिस हे, वही मेर होटल पड़ा है बस स्टैंड में ना, तो ओती ले आए त मिठाई, मिक्सचर सब कुछ ना एक्स्ट्रा लेके आए वह। तो आज के दिन हमन सबको याद करथन ओला। और आज चिंटू कहत रहिस हे, "मम्मी, आज संडे है तो कहाँ चले?" इसे कहिके। मैं यही पास बैठ जाता हूँ, आप मन ला लगत हे दीदी यहीं से वीडियो बनाथे। तो हाँ, अउ कहाँ जाओं संगवारी हो। कल चिंटू दिन भर बोर हो हे घर में, दिन भर बोर हो हे, लेकिन मैं कर भी का सकत रहूँ, ना ही मैं कहीं लेके जा सकत रहूँ, नहीं कुछ नहीं। तो मोबाइल दिए हों ना, तो थोड़ा से फिर ओला ठीक लगिस हे। दिन भर पढ़ा भी नहीं सकों, ना ही दिन भर मोबाइल भी नहीं दे सकों, ना ही मैं ओकर साथ अभी खेल सकों। वैसे भी मैं बहुत कम खेलता हूँ, नहीं खेल सकों मैं ज़्यादा। तो कहत रहिस आज कहाँ चलेंगे, इसे कही के। अपन मामी ल कल के कही दे कि मामी हम लोग आएंगे, इसे कही के। और मैं जबकि ओला पहली के बोलत हूँ कि हम लोग नहीं जा पाएंगे बेटा, नहीं जा पाएंगे। वैसे तो नॉर्मल स्कूल लगतिस पहली की तरह, तो मैं हा कल ही शनिवार को ही मैं हा स्कूल के छुट्टी के बाद चल दिए रहतेंव घर। और आज जैसे स्कूल फिर से मंडे को भेजना रहतिस, तो आज मैं वापस आ जा रहतेंव संडे के शाम तक, है ना। लेकिन कल के बाद आज 26 जनवरी पड़ गए, तो आज भी भेजे हूँ, काबर कि ये ह ओकर पहला 26 जनवरी है, है ना। पिछले बार पहला वाला ह 15 अगस्त मिले रहिस, ए बारी 26 जनवरी। तो का होथे, कैसे होथे, लइका मन सीखथे, कुछ नया चीज़ देखथे, तो ओहू मन ला अच्छा लगथे, है ना। तो ओखर वजह से, और फिर अगर अभी मैं हा ओखर स्कूल से आए के बाद अगर घर जात भी हूँ, तो कल ओखर टेस्ट है फिर से मॉर्निंगेच में, है ना। सुबह सुबह स्कूल जाना है, तो शाम तक हमन ला फिर से वापस आए लगही। अउ जाबो आबो, यही में हमर टाइम निकलही, और ओकर जेन तैयारी है ओला मैं नहीं करवा पाहूँ, काबर कि अभी इतना दिन ले तो ओह पढ़े भी नहीं है, और कुछ कुछ याद होही और कुछ कुछ भूल भी गए होही ओह, काबर के बीच में मैं एक भी बार ओला पढ़ाए नहीं हूँ। और मैं पढ़े ला कहिथौं, लेकिन ओह बहुत मुश्किल में पढ़थे, ओला पढ़ाना मोर से बहुत मुश्किल है। मोर से ना बहुत नाटक करथे वो पढ़े बर। ट्यूशन भेज देहूँ ना तो ठीक है, ओखर बर ट्यूशन में पढ़ लेथे, लेकिन ट्यूशन अभी मिलत नहीं है। एक झन से बात कर रहे हों, तो ओह अभी ओहू पढ़त लिखत है, और बाकी के ट्यूशन वैसे चलाते छे, तो लेकिन नया बच्चा लेना ओकर बर मुश्किल रहिस हे, तो मैं समझे हूँ, ठीक कोई बात नहीं कहे रहे हूँ। लेकिन फिर से मोला ओखर से बात करे लगही शायद। और वही पास में, मतलब घरेच के पास में है ना, वही मेरा एक झन अउ ट्यूशन वाली है, लेकिन वह रात को पढ़ाए करे, तो रात को मैं नहीं भेजूँ। और मोर से वो पढ़े नहीं, एक अक्षर ला लिखही तहन 10 मिनट बर्बाद करही। कुछ कहीं गोठियाए लगही, नहीं तो सोचत बैठ जही, नहीं तो रोही, नहीं पढ़ाओ कह के, ले न पढ़, न पढ़, न कह चिल्लात रहिथौं। तो ए तरीका से होथे, तो ओखर वजह से मैं नहीं जा पात हूँ। और मोला बहुत बुरा लगत है। देखत हूँ अभी कहाँ जा सकत हन, का करत हन। अभी तो टाइम है, इंसान के मन कब बदल जाए, है ना। मन भी बदल जथे और समय भी बदल जथे संगवारी हो। एक पल में का हो जथे, कुछ कहे नहीं जा सके। जीतू जी पता नहीं का करत है, अभी तक आए नहीं है। मैं सोचत हूँ कि मैं हा तब तक साफ सफाई कर लेत हूँ घर के। ऐसे तो कुछ भी अभी करे नहीं है मैं, मन वन होवय नहीं कुछ करे के, लेकिन धीरे धीरे सब कुछ ला करे तो पड़हीच, है ना। मिलथा बाद में। तो ये आ चुके हैं, दे आके बाहर में खड़े रहिस हे। कैसे जी? घर के रास्ता ल भुला गे रहे। सुबह सुबह ला जाए मोर बर चिड़चिड़ाई संगवारी हो, समझा दे ह, अगर ये मोर ऊपर गुस्सा करही ना तो मैं नहीं रहूँ। हाँ। सही तो कोई चिल्लाथे ना तो कैसे लगथे एकदम। शादी के पहली तक ना लड़की मन ना बहुत कुछ सुनथे, बहुत कुछ सहिथे, लेकिन ना शादी होथे ना तो हले कैसे एक कनिक बात नहीं सहाय। ना माँ बाप के, ना भाई बहन के, ना ही पति के। घर तो कुछ बोल रहे हैं, पति बोल के ज्यादा करते हैं। ठीक, ठीक। ओखर ऊपर ज्यादा हक होथे, और जिस पे हक होता है हम उसी पे गुस्सा करते हैं। वही बात तो। हाँ, तो ऐसे लगथे ना कि दुनिया निकल जाते हैं, ऐसे लग जाथे जब कोई चिल्लाथे ना तो सब कुछ छोड़ के कहीं दूर चले जाओ, ऐसे लगथे। कैसा जी चाय ना चाहिए? गुड़ का चाय है। अब तो नहीं है शक्कर, तो घर में शक्कर आवे नहीं करे। गुड़ की चाय बने फिर से। तो नहीं, 9:30 बजे आए। आज सुबह सुबह से मैं बाबू के एक ठो वीडियो देखे हाँ, ब्लॉग में डाले हुए हैं। अरे ठीक है, आए तो। हाँ, थोड़ा से, लेकिन अदरक के स्वाद आथे तो थोड़ा सा पिया गिस चाय। तो कौन कौन देखे है ये वाले वीडियो ला, कमेंट करके बता। नानू के चैनल में डाले हैं। बाबू एक ठो गाना गाइस, पता है का वाला? का वाला बता सकथस? तो सुनत रहे। मुरली अउ वीणा वाला। हाँ, तो वो तो लोरी सुनात रहिस हे, वही में एक ठाव गाना गाइस हे। चल उड़ जा हंस अकेला रे, दुनिया में किसी का कोई नहीं। ये वाले गाना ल गात रहिस हे। कहाँ है वो इडली से? कोनो मेर इडली खवा लेगहूँ कहत हे मोला। चल ना रिवर व्यू के पास बैठबो थोड़ा सा, वही डहर ले फिर चिंटू लेवत आबो। अभी सुबह सुबह खाना थोड़ी बनाओ। अरे अभी 1 घंटा नहीं आया चिंटू, 1 घंटा नहीं आया। हाँ, देखबो ना हमन ह। खाबो आबो भैया, फिर भी चल दूंगा यार। पता है, वो बाबू ना हमेशा एक ठो बात बोले, का पता है, कुछ भी बोलतिस, ओकर बाद फिर लास्ट में ही समझातिस के मरना ह कटु सत्य है। जिन दिन ओह खतम होइस ना, ओ दिन ये बात ला बोले हेवय, अम्मा बतात रहिस हे। कुछ ऐसे शब्द अम्मा बोलिस ना, तो ओकर बाद फिर अम्मा समझात रहिस हे कि अरे, मरना ह कटु सत्य है। कटु सत्य मतलब जेन बात हकीकत रहिथे ना, वो बात ला इंसान जानथे, लेकिन फिर भी बहुत बुरा लगथे। लेकिन बात एकदम सत्य भी है। ये सब मोह माया है। जन्म और मरण। जन्म विवाह मरण गति सोई, जहाँ जस लिखा तहाँ सोई। ऐसे लगत ना जैसे कि ये सब ना बहुत बुरा सपना है, है ना। बाबू अभी भी है, मैं ना वीडियो में देखे हूँ ना, ऐसे लगत रहिस ना जैसे कुछ होए ही नहीं है। वो अभी भी हमारे साथ है। तो कुछ है वो टूट गया, कपड़ा को मिला देखे मैं। हाँ, ठीक है। काबर कि ओहा ना ऐसे टाइप के गे है ना कि कोई इंसान ला वो चीज ला एक्सेप्ट करना बहुत ही ज्यादा मुश्किल है, बहुत ही ज्यादा। तो वो वजह से ना हमन ला बिल्कुल नहीं लगे, और लगे भी नहीं। और वो हर अमर है, ओखर याद है ना, शरीर भले चल दिए है लेकिन ओखर बात, ओखर याद हमेशा याद रही। तो हमन थोड़ा सा जाथन बाहर, ओही कति जाके बैठबो, है ना जी? ले, ये दे। बैठबो कहे हन, त नहीं बैठन दइसे, खवाइसे, ओ ले आइसे। ये तो मैं एकदम अजीब टाइप की माहौल रहिसे। कोई माहौल नहीं रहिस भैया, लड़की मन भी तो रहिन हे। अभी लड़की तो मतलब झन आज संडे तो वो चीज लगही ना, मेरा मार्केट लगही रिवर व्यू में, ओखर सेती नहीं बैठन दइसे। क्या कर रहे हो आप यहाँ पे? मुझे तो इति बर पकौड़ा बना है जीतू जी हा, दो कलर में बने हुए हैं, एक ए कलर में बने हैं और ये ओखर बचे हुए पानी है। और ये मन ह चल दिए हे, देख खाए बर बैठ गए। हाँ। और ये देखो दूसरा कलर में है ना, तो खाए बर थोड़ा सा ज्यादा सेंके है। तो मैं भी बैठ जाऊँ, मोला भी खिला कि नहीं खिला? तो मैं हा कपड़ा धो के आए हूँ अभी, और एक पारी धोआए अभी, एक पारी अभी बचे हुए कुछ कुछ अउ। तो अभी चुच्चू देख के खा दो, है ना, मिर्ची झाड़ू पोछा भी करना है। पहले खा लेते हैं, ओकर बाद फिर भिड़बो। फिर एक पारी कपड़ा धोआही, झाड़ू पोछा होही, खाना बनही। आज के दिन एला समय मिले है तो आज इतका कन हे मोर साथ में, वरना जब से आया तब से ऑफिस ऑफिस। तो मैं समय मांगा हूँ एखर से, तो आज मोर समय दे हे। अब वो समय ऐसे संगवारी हो के देखा, आज ना छुट्टी के दिन ऐसे रहिथे जेन म हमर कामे म घर म टाइम ह निकल जाथे, पता ही नहीं चले। बढ़िया बनाया है मैं, है चिंटू? तो खट्टा में बनाने वाला है वो ना। कढ़ी बनाने भजिया। मैं अपन बर समय मांगे रहे हूँ, लेकिन काम में ही आज निकल रही समय। समोसा। मैं तो नहीं बोला। समोसा खाने वाले थे। भजिया बनाए से बोला था, बनाऊंगा बोला। ठीक है, फिर खा के फिर बूता काम में भिड़बो। ले खाना था। तुमने खा ले बढ़िया।